कैसे लगत हे पहली बार तो चलात हस? अच्छा लगत हे, लेकिन डर भी बहुत लगत हे। डर लगत हे? त जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठन नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन आए हन, कहाँ आए हन तेला आप मन वीडियो में बने रहो। घर से स्टार्ट नहीं करेन ब्लॉग आज, है ना? हाँ। है ना? चल। तो चलो मिलवाथन आप मन से, कहाँ आए हन और का कार्यक्रम में आए हन। भाई भी ब्लॉग बनावत संगवारी हो। हमन आए तो रहेन कार्यक्रम में, बाकी भाई मन के भी तैयारी कुछ समय लगही, तो हमन ला कुछ और काम निपटा के आ जाथन, है ना भाई? हाँ। मिलथन शाम को, ठीक? ठीक है संगवारी हो, फिर आथन। तो संगवारी हो, ये आज पहली बार चला रहे हैं और थोड़ा डरा थे, लेकिन चलाने बर तो फटाफट चला रहे हैं। कोई गलत तो नहीं होता भाई, बोल रहे थे। ये देख, कैसे लगत हे पहली बार तो चलात हस? अच्छा लगत हे, लेकिन डर भी बहुत लगत हे। डर लगत हे? डर खतम हो जाही धीरे धीरे। एला बोलथों संगवारी हो, चलाए कर धीरे धीरे, इसलिए कभी सीखने पर भी डर लगत हे। चल, चलात रहा धीरे धीरे। तो संगवारी हो, गीता आज पहली बार चलात हे। और बहुत डर डर के चलात हे। कैसे लगा? डर लगा? हैं? हाँ, कैसे? पहली बार चलात हूँ। वाह, तो डरे का बात है? चलावे तब तो सीखते ना संगवारी हो, बताओ। हाथ दर्द दे। भारी मेहनत करत हे। अतना दूर चला आप ला खोल, चेहरा दिखावे तब तो पता चले संगवारी हो। ये गाड़ी चला रहे। कोई दूसरा को ठाड़ के घुमा के गई थी। बोला तो। त संगवारी हो, एक कन चलई से अउ डर लगत, डर लगत, ठीक है ना, बोला तो गाड़ी। काला बड़ा कन चला है। तो बने चलावे तब तो सीखबे। ये का है ना संगवारी हो, दो चार बार इसने चलाई ना, तेकर डर खतम हो जाए। अभी डर आथे, सामने गाड़ी आथे, कैसे जीते? गाड़ी आथे, गाड़ी आथे किथे। अउ रोकना रहथे त का किथे बोला, रोकना, रोकना कथे, अपन चलात रथे, अपन ला रोकना चाहिए ना, ब्रेक एक्सीलेटर अपन पास है, बोला बोलथे। ऐसे सीखे थे। संगवारी हो, मैं फर्स्ट टाइम चला हूँ गाड़ी ला, त मोला डर लगबे करही। आप मन समझ सकत हो, जे गाड़ी नहीं चला सको तेन ह, अउ जे नया नया सीखत हो तेन ह, अउ सीख के होथे मन तो वो मन बताहू कि शुरू शुरू में कैसे लगे, लेकिन मोला बहुत डर लगथे, काबर कि ये हाईवे रोड हरे। अभी तो हम गाँव वाला रास्ता में चले गए हैं, लेकिन हाईवे रोड में चलात रहूँ मैं गाड़ी ला। बड़े दीदी घर ले होके हमन अभी जात हन छोटे महेंद्री दीदी घर, थोड़ा काम हे तेकर वजह से प्रसाद वगैरह छोड़े बर। ओकर बाद हमन ह फिर से अगर वहाँ के कार्यक्रम ह खत्म नहीं होवे, तब खत्म नहीं होवे, तब मेकअप करत रहिस, ओकर लोग तैयार होत जाके अगर काम कार्यक्रम खत्म हो गया, तब ओकर से मिलबो जाके। आवाज तो भन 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 आत हो। हाँ, अभी का बोलते हैं, हवा चलत हे, ओकर वजह से आप मन ला आवाज समझ नहीं आते, गाड़ी चलत ओकर वजह से। दिन डूब गे संगवारी, मतलब डूबने वाला है, देख सकते हो आप मन। अंधेरा होने वाला है। घर भी पहुंचना है। त संगवारी हो, फाइनली हमन आ गए। भले लेट हो गए, लेकिन आ गए। Welcome, welcome. Finally अभी हमन बैठा था खाना खाए बर। अउ इतना अच्छा व्यवस्था करत भाई मन, देखो नीचे भी नहीं बैठा, टेबल वेबल लगा के एकदम। इतना ज्यादा खातिरदारी, इतना ज्यादा सेवा, ज्यादा हो गई सेवा। वही तो। तो संगवारी हो, बेचारी ह खाना देथे हमन ला। वो पकड़ के खाने वाली है। ओए, चले अब। तो संगवारी हो, अब हमन निकलबो, बहुत टाइम हो गया। भाई मन के कार्यक्रम में आयन, बहुत अच्छा लगिस। नहीं, नहीं, अब अच्छा, रील्स बनाहूँ। हाँ, ठीक है, बना लो, रील्स बना लो, बाकी हमन ला बिदा दो भाई, काबर कि हाँ, ओनली 5-10 मिनट रुक सकथन। संगवारी, अच्छा लगिस भाई मन के कार्यक्रम में आए रहेन, हो गए कार्यक्रम, अच्छा से निपट गए। बस भाई मन खाना नहीं खा है, एमन खाना वाना खाही अभी, थोड़ा सा एक आध रील वगैरह बनाथन, फिर बिदा लेथन, अउ फिर जाबो हमन घर, काबर कि कुकु मुक्कु मन घर में अकेला है, ओमन परेशान हो जी आज दिन भर धंधाए धंधाए, है ना, एकर वजह से तो जल्दी जाबो हमन। संगवारी हो, एमन बनात हे रील्स अउ मैं ह लेत हूँ एमन ला ब्लॉग में। फिलहाल अभी प्रैक्टिस चलत हे, गाना याद करत हे एमन। अब हमन दर्शक मन मेर बैठ के देखत हन ना भाई। हाँ भाई, बिल्कुल। मजा ले। चलो संगवारी हो, जल्दी जल्दी बनाओ। बस इतना ही था। तो एती बर चलत संगवारी हो, फोटो शूट वगैरह, वीडियो बन गे हे जितना बनना रहिसे। अब एती बर बनत हे रील्स। भाई कैमरामैन भी आ गे हे, कुछ अपन भी भूमिका निभाए बर। सही बात है, बिल्कुल बिल्कुल। भाई के एक और सब्सक्राइबर हो। ऐसे का? धन्यवाद भाई। सब्सक्राइबर हो भाई ला भी फॉलो सब्सक्राइब करत हूँ मैं। ऐसे का? धन्यवाद भाई, बहुत बहुत धन्यवाद भाई। भाई तैं भी इंस्टा वगैरह चलाथस? अरे सब चलाता हूँ। अरे तो बताए, तोर आईडी वाईडी बता दे, भाई ला भी फॉलो वॉलो कर लूँ, अपन भाई है। हरीश है मोर आईडी के नाम। हाँ, तो भाई सपोर्ट करो, भाई ला भी फॉलो करो, लाइक करो, कमेंट करो, अउ वायरल कर दो भाई ला जल्दी। संगवारी हो, हमन आए हन बेबी शावर कार्यक्रम में। तो काकर यहाँ आए हस? अयो, तो संगवारी हो, हमन आए हन बेबी शावर में, देख सकत हो। अउ आज बहुत प्यारी लगत हे, सुंदर दिखत हे नोनी ह। धन्यवाद। अब मैं कैसे लगत हूँ, आप अउ हमर देवेश भाई भी बहुत स्मार्ट लगत। आ ना गा, सामने गा, कैमरा में आ ना गा, ऐसे गा, ऐसे, ऐसे। हाँ, देख संगवारी हो, तो आए हन हमन कार्यक्रम में, कार्यक्रम हो गे हे, अच्छा से निपट गे हे। अउ अच्छा लगिस हे। कार्यक्रम में हमन नहीं रहे। हाँ, मतलब थोड़ा सा चले गए रहेन बीच में, हमन गैप ले ले रहेन। लेट हो गए, वापस आए। नहीं, लेट हमर मन कोती होइस, खाना नहीं बने रहिस। नहीं, नहीं, खाना नहीं, अउ भी बहुत सारा तैयारी नहीं होय रहिस संगवारी हो, मेहमान मन नहीं आए रहिस हे, एकर वजह से ना हमन है ना थोड़ा देर बीच में गैप ले ले रहेन, ओकर बाद फिर आए हन। बनेच गैप ले ले रहेन। हाँ। कोई बात नहीं, भैया मन आ गए, बहुत बढ़िया लगी। धन्यवाद भाई, आप मन भी हमन ला बुलाए, अपन खुशी में शामिल करे हो, तेकर लिए। आप मन अपन खुशी के कार्यक्रम में कम से कम हमन ला याद तो करे हो, है नी? हाँ, बिल्कुल, बिल्कुल। बस जब जब आप मन पूछू, हमन जरूर आबो, ऐसे बात नहीं है। अउ हमन भी पूछबो तो आप मन ला आए लगही, है नी? तो चलो संगवारी हो, ये छोटे से मिनी ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके बताहू। अउ फुल ब्लॉग देखे बर हमर यूट्यूब चैनल में जरूर जाओ। हाँ।